ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। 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 ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मे नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै
महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्ये नमः।